चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। प्रेम से बोलो शेरावाली माता की जय हो। अइसन नहीं चले दाई, दोनों हाथ ला ऊपर करके जयकारा लगाना हे। भैया मन से घलो निवेदन हे, आइट साइड में बैठे सब मैया मन से सबसे निवेदन हे। प्रेम से बोलो शेरावाली माता की जय हो। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई, तोर भुवना। तोर भुवना वो मैया, तोर भुवना। तोर भुवना वो दाई, तोर भुवना। तोर भुवना वो मैया, तोर भुवना। जय हो। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। कहाँ मेर रहे मैया पड़ के पड़वना। पड़ के पड़वना मैया, पड़ के पड़वना। कहाँ मेर रहे मैया पड़ के पड़वना। पड़ के पड़वना मैया, पड़ के पड़वना। पड़ के पड़वना वो दाई, पड़ के पड़वना। पड़ के पड़वना दाई, पड़ के पड़वना। हाँ, कहाँ मेर रहे दोनों मोर, कहाँ मेर रहे दोनों मोर, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई, तोर भुवना। तोर भुवना वो दाई, तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। जय हो मैया। अमवा म रहे मैया पड़ के पड़वना। पड़ के पड़वना मैया, पड़ के पड़वना। अमवा म रहे मैया पड़ के पड़वना। पड़ के पड़वना मैया, पड़ के पड़वना। अमवा म रहे मैया पड़ के पड़वना। पड़ के पड़वना मैया, पड़ के पड़वना। हे निमवा म रहे दोनों मोर, निमवा म रहे दोनों मोर, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। जय हो मैया। का बोली बोले मैया पड़ के पड़वना। का बोली बोले मैया पड़ के पड़वना। सब मैया से निवेदन हे। का बोली बोले मैया पड़ के पड़वना। निवेदन हे दाई मन से, सेम्हरतारा वाला मन ल बला दे हन गा, वो मन गाही बजाही कइसनो करे बबा, अइसे निवेदन हे। जेकर हाथ ऊपर ओकर तकदीर ऊपर कथे बड़े दाई। हाँ, उड़िया रामायण में लिखाय हे, कथे वो, हरि निदो करो, पोथो करो, आंगनबाड़ी केंद्रो, धरम बांधो, नुआ पोड़ो, अइसे कथे। जिहाँ हरि के भजन होथे, उहाँ पथरा ले पानी निकलथे, कथे बड़े दाई। त ते चुप्पे रबे त कइसे बनही वो? तो आवा, गीत अउ संगीत के संघरा म आप और हम सब जोरदार ताली के गूंज के साथ अभिवादन संप्रेषित करत जोरदरहा झूम जावन, निवेदन हे आप सबसे। प्रेम से बोलो शेरा वाली माता की। जय। का बोले बोला मैया पर के परेवा ना। का बोली बोले दोनों मोर, का बोली बोले दोनों मोर, माया दाई तोर भुवना। माया दाई तोर भुवना। माया दाई तोर भुवना। राम राम बोल मैया पड़ के परेवा ना। राम राम बोल मैया पड़ के परेवा ना। माई माई बोले दोनों मोर, माई माई बोले दोनों मोर, महामाया दाई तोर भुवना। चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई, तोर भुवना, तोर भुवना वो। राम राम बोले मैया पड़ के परेवा ना। आथे ना मैया, चलो ना आपो मन गाओ। राम राम बोले मैया पड़ के परेवा ना। राम राम बोले मैया। निवेदन हे, यहाँ डहर बइठे ते दाई मन से, नी देखत गा, अइसे कहिके डिपरहा असन में बइठे हे। हाँ, निवेदन हे, आवव, आगू में आ जान, निवेदन हे आप सबसे। दीदी मन बहुत दूरिहा में बइठे हे, चिन्हात नइ हे, आपो मन से निवेदन हे, आगू में आ जाते हो, बढ़िया लागतिस दाई हो। तो आवव, जोरदार गुनगुनावत ताली के संग में आप हम सब सहयोग प्रदान करन। राम राम बोले मैया पड़ के परेवा ना। राम राम बोले मैया पड़ के परेवा ना। माई माई बोले दोनों मोर, माई माई बोले दोनों मोर, महामाया दाई तोर भुवना। चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई तोर भुवना। तोर भुवना वो मैया तोर भुवना। चिरैया बोले वो, महामाया दाई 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 तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, भारत माता के राज्य दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पावन पुनीत धरा धाम मरौद के पावन माटी ला सबले पहिली प्रणाम हे। आवव संत समाज, पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस का, नाम मंथरा मंदमती, चेरी कई कई केरी, अउ अजस पिटार ताहि करी, गई गिरा मति भेरी। देखव संत समाज, राम राज्य ला 14 साल पहिली लाने के राजा दशरथ ह यत्न करत रहिस संत समाज। राम राज्य के पीछे कारण का रहिस हे, राम राज्य के ही चाह काबर रखत रहिस हे, हमर तो जिंदगी के लिए बहुत बड़े प्रश्न चिन्ह खड़ा होथे साहब, कि वास्तव में हर एक मानव ह राजा दशरथ के राज्य ल काबर नी मांगिस, राजा शिवी के राज्य ल काबर नी मांगिस, सुग्रीव के राज्य ल काबर नी मांगिस, बाली के राज्य ल काबर नी मांगिस, विभीषण जी महाराज के राज्य ल काबर नी मांगिस, लंका के रावण, ओकर राज्य ल काबर नी मांगिस, राम राज्य के चाह काबर रखे? वास्तव में संत समाज, आज देखव, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, राम राज्य सर्वसम्मत के साम्राज्य रिहिन हे, प्रेम के राज्य रिहिन हे, कर्तव्य परायण के राज्य रिहिन हे। हमर तोर जिंदगी म, हमर तोर जिंदगी के यथार्थ चित्र के राज्य अउ साम्राज्य रिहिन हे, जिहां सुख, शांति अउ सौहार्द सब रिहिन भैया। आज देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि राजा दशरथ चौक म बइठे बइठे मन में ठानिन हे कि मैं दुहूं, राम ल दुहूं, काली दुहूं, राजपाट ल राम के हाथ समर्पित कर दुहूं। आहा, वो कतका सुघर परिवेश रही, वो कतका सुघर माहौल रही, वो कतका सुघर समय घड़ी रही, अइसे कहिके। राम राजा बनही अउ जनक नंदिनी सीता ओकर संघरा में बइठही अउ पूरा अयोध्या वासी मन ह ये योग के, दान के, तर्पण अउ समर्पण के गोठ अउ बात ल एक संघरा गोठियाबो, अइसे कहिके। वास्तव में संत समाज, राम सत्ता कहाँ चालू होइस कथव वो? हाँ, हमर करा किरबई, बेलटुकरी, हाँ, सेमहर धरम जोड़ता रहा, राम सत्ता होत। सीताराम, सियावर राम। ये कहाँ चालू होहे गा? उही समय ले होहे बड़े बाबा, उही समय ले। सीताराम, सियावर राम। चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। सीताराम, सियावर राम। अउ एक समय के बात कहूं सिया, चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ जेकर चौथापन म संतान अइस कहो भैया, जेकर बड़े बेटा 14 साल के वनवास जावत हे कहो सिया राम। सीताराम, सियावर राम। चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। राम राम सीताराम। अउ हीरा सही काया भय रे, बिरथा गवाए हो रमैया रामा। अउ पाके मानुष तन बंदे, भजन नहीं तो गाए हो रमैया रामा। चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। अउ भरे सभा में आके बजरंग राम, सिया राम। भरे सभा में आके बजरंग, लखियो नाथ हमारे हो राम। चरण मनावा हो राम, चरण मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। अवध के राजा हो राम, चरण मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। वास्तव में आज देखन, नाम मंथरा मंदमती, चेरी कई कई केरी, अउ अजस पिटार ताहि करी, गई गिरा मति भेरी। कैकेय प्रदेश ले मंथरा के संघरा में एक झन दासी आय रिहिस बड़े दाई। हाँ। वास्तव महतारी मन ला मइके के जिनिस ले बड़ मया रथे। हाँ, अइस रे मुंह ढक्की चोर, बाढ़े लइका लेग के ढोर, अइसे कथे। बिहाव करके देख, चेपटहा मुहा बर्तन देखना हे ता। वास्तव में संत समाज, जब नवा नवा शादी होय रथे गा, हाँ, नवा नवा शादी होय रथे, ओकर माँ कहत रथे, "खा ले न बहू, राजू अब्बड़ दुरिहा में हे," अइसे के। "राजू अभी नयापारा ले निकलत बहू, खा ले नी वो," अइसे के। हाँ, "नी खाओं माँ, राजू के आय बिना खाबे नी करों माँ," अइसे। अगाध प्रेम, अगाध मया रथे साहब। अउ उही साल भर ले जादा होन दे, हाँ, साल भर ले जादा होन दे, रुक नी जाते वो, तरिया पार में पहुंच गे हे, गुलशन के चाचा हा अइसे के कहिन, "वाह, घुघुआ मुहुक ला मैं देखत रहूं माँ," अइसे कहिन। वास्तव संत समाज, प्रेम के साम्राज्य खड़े करे बर हमर तोर जिंदगी में दान, तर्पण, दया का होथे, सर्वसम्मत के साम्राज्य का होथे। आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस के इंगित करना चाहिन कि कैकेयी प्रदेश ले मंथरा नाम के दासी आय रहिन हे, टिकावन में आय रहिन हे। वास्तव संत समाज, रोज पेपर पढ़थों दाई, कोनो दिन के पेपर में लिखाय रथे, आज कोनो बेटी के अपहरण होगे, कोनो काकरो चीर हरण होगे, कोनो ला गंगरेल डैम में लेग के बोज दे हे, अइसे के। कब तक अइसन अइसन दृश्यांकन हमर आँखी म देखत रबो? कब तक हम आँखी म अइसन अइसन दृश्यांकन ला देखत रबो साहब? युवा शक्ति ला कहना चाहूं कि मत छेड़ो किसी अबला को, बहुत बड़ा पाप होगा। याद रखना मूर्ख, तू भी किसी दिन किसी लड़की का बाप होगा, तू भी किसी दिन किसी लड़की का बाप होगा, तू भी किसी दिन किसी लड़की का बाप होगा। वास्तव संत समाज, आज देखो, हमर तोर जिंदगी में राम आदर्श के स्थापना करे बर, हमर तोर जिंदगी म मूल रूपन ला जीवित करे बर बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि राम राज्य के परिकल्पना राजा दशरथ करत रहिस हे। अब वो राजा दशरथ धर्म धुरंधर गुण निधि ज्ञाने, अउ हृदय भगति मति सारंग पाने। जेन धर्म के धुरी ला धारण करने वाला रहा है, जेकर 10 ठन दिशा म 10 ठन घोड़ा घड़बड़, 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 घड़बड़ करके भागे साहब, वो चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ, जेकर घर म एको झन लोग लइका नइ रहिस, चौथापन में संतान आय रहिन हे और राजा दशरथ भी चाहत रहिन हे कि राम राजा बने। अयोध्या के हर एक मानव चाहत रहिस कि राम राजा बने, लेकिन यहाँ तक कैकेयी भी चाहत रहिस हे कि राम राजा बने। हाँ, एके झन नइ चाहत रहिस हे। काबर? अयोध्या के दाना पानी नइ खाय रहिस मंथरा हा, नइ चाहत रहिस हे। वो कहय कि मोर रानी के बेटा भरत राजपाट के भोगी बने। वास्तव संत समाज, आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, नाम मंथरा मंदमती। ते बता दाई, तोर गांव म बैठका होवत हे, गांव भर कहत हे, ए साल नाचा के महोत्सव कराबो गा, 9 दिन के नाचा के प्रतियोगिता कराबो अइसे। हाँ, गांव भर के एक स्वर हे, दू झन आदमी खड़ा हो कहि दे, "नी करान गा, रात भर जागे लागथे, आंखी बड़े बड़े फूलहा फूलहा दिखथे, 9 दिन के बाद," अइसे कि कहि दे। अउ कोनो उही दू झन आदमी के बात ला गांव भर मानत हे, त वो मनखे ल मंदमती कबे, धुन बुद्धिमान कबे, कथों बड़े दाई। हाँ, बहुत बड़ा अक्कल वाली वो, बहुत बड़ा अक्कल वाली। वास्तव में संत समाज, लेकिन बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, नाम मंथरा मंदमती रामा, अउ चेरी कैकई केरी हो रामा। मंथरा नाम के दासी रिहिन हे, जेन मंदमती रिहिन हे, जेन हा कैकई के दासी रिहिन हे, अउ आज अपजस के पिटारी बन गे। अजस पिटारी ताही करी हो राम, गई गिरा मति फेरी हो राम। आज देखव संत समाज, आज रामचरित्र मानस ल मोड़ के रख दिस। काबर? कैकई कर चल दिन कथे, अच्छा करत हस, अच्छा करत हस, बढ़िया करत हस, बढ़िया करत हस, ते सुते रा, ते सुते रा। वास्तव में संत समाज, कैकई कथे, हाँ, बहुत बढ़िया बात हे, राम राजा बनत हे, आहा, कतका सुघर माहौल रही, कतका सुघर परिवेश रही। हमर गांव के एक झन टूरा हा बलौदा बाजार टाइल्स ठेकेदारी काम करे बर गे रहा दाई। रात के 12 बज गे रहा। हाँ। हमन रामायण ले आत रहन गा एक पिकअप। ओ डहन ले ट्रैक्टर आत रहा, ए डहन ले हमर गांव बलदऊ टूरा जात रहा। चौराहा म अलगा रहा, एक्सीडेंट, ओकर गोड़ो टूट गे रहा, ओकर माथो फूट गे रहा। तिहां टूरा हांसत रहा दाई। फुल टनाटन दारू पिए रहा, ओकर गोड़ो टूट गे रहा, ओकर माथो फूट गे रहा, तभो ले हांसत रहा गा। हमन कहेन, "बलदाऊ, तोर गोड़ो टूट गे हे भाई साहब, तोर माथो फूट गे हे, तभो ले तें हांसत हस जइसे कि।" बलदाऊ कथे, "मैं जानत हंव भाई साहब, मोर गोड़ो टूट गे हे, मोर माथो फूट गे हे, मैं टनाटन पिए हंव भाई साहब, मैं एक्सीडेंट हो गे हंव, मोर माड़ी कोन्ही छुला गे हे, मैं आईसीयू में भर्ती रहूं, मैं मेकाहारा में भर्ती रहूं, मैं दलिया भात खाहूं, अइसे मैं सब जानत हंव, लेकिन कनिहा म चेपटी धरे हंव ते अभी तक ले नइ फूटे हे," अइसे कथे। कनिहा म चेपटी धरे हंव ते अभी तक ले नइ फूटे भैया। आज एक पिता सोचे बर मजबूर पड़ जाथे, मोर लइका ल मुही ला काठी पानी दे ल झन लाग जाए, अइसे। ओहो, वो समय संकल्पम ग्रुप हा आपला और हमला दशा अउ दिशा देहे के उदिम करत हे कि ऐ मानव, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही। ना जाने कित मारी हव, का घर का परदेस, लेकिन देखो, ये आंखी राम ला राजा बनत देखना चाहत रहिन हे साहब, वो आंखी ला वनवास देखे बर पड़ जथे। आवा, गीत अउ संगीत के पावन वेदी आप सब तक समर्पित करत पुनः चर्चा करबो रामचरित्र मानस के डहर। चांदनी, चांदनी अंसारी के तरफ से प्रभु के चरण कमल मा 20 रुपए के सादर श्रद्धा सुमन अर्पित होय हे। जोरदार ताली बजा के अभिवादन करो दाई हो कि किसी के पास कुछ न हो तो हंसती है ये दुनिया, किसी के पास सब कुछ हो तो जलती है ये दुनिया। गनीमत है हमारे पास आप जैसे संत वृंद है, जिनको पाने के लिए तरसती है ये दुनिया, तरसती है ये दुनिया, तरसती है ये दुनिया। भरत प्रिय राम चंद्र की जय। हाय वो हाय ना। रघुराई नहीं तो आए। तोरे सुरता दिन रात लगाए, जिवरा ला मोरे जलाए। तोरे सुरता दिन रात लगाए, जिवरा ला मोरे जलाए। जानत ना कि मोरे मन के पीरा ला, रामा मोला तरसाए। जानत ना कि मोरे मन के पीरा ला, रामा मोला तरसाए। हाय वो, हाय ना, रघुराई नहीं तो आए। हाय वो, हाय ना, रघुराई नहीं तो आए। अगोरा मा जिनगी मोर पहाए, रस्ता देखत देखत आँखी मोर पिराए। अगोरा मा जिनगी मोर पहाए, रस्ता देखत देखत आँखी मोर पिराए। हाय वो, हाय ना, रघुराई नहीं तो आए। हाय वो, हाय ना, रघुराई नहीं तो आए। भरत प्रिय राम, चंद्र की जय। सत्संग के अमरैया म हरि चर्चा के पुरवैया लेवत बइठे मानस के रसिक संत समाज, पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस के माध्यम ले लिखिन और किहिन का, नाम मंथरा मंदमती चेरी कई कई केरी, अवजस बिटार ताहि करी, गई गिरा मति भेरी। सब देवता मन बैठका होइस, लीला लीला असन होथे त फबथे कि गा। वास्तव में लीला लीला असन होना चाही सियान। वास्तव में गांव में जोरदरहा लीला होत रहय गा। 11 दिन के लीला होत रहय। उही समय रामलीला में बजरंग बली बने तेकर पेट ह गड़बड़ा गे वो। पेट खराब हो गे, तहन मैनेजर के पसीना फेंके के चालू हो गे गा। मोर गांव के लीला ल कइसे निपटाहूं रे भइया, कहूं गोल मार खा जाहूं का अइसे। उही समय जोरदरहा मेला भराय रहय गांव में, गांव में जोरदरहा मेला भराय रहय। एक झन हलवाई हा खाय कम रहय, धुंगिया के मारे जादा भोगा गे रहय। ओला कथे, "ए भइया, आज भर मोर रामलीला म पाठ करबे का गा?" अइसे के। तोला कुछ नहीं कहना हे भइया। वो कथे, "मैं जिंदगी में माइक नहीं धरे हूँ भइया, मैं कहींच नहीं कह सकूँगा," अइसे के। वो कथे, "तोला कुछ नहीं कहना हे जी, तोला कुछ नहीं कहना हे भइया, तोला कहना हे बस बस, रण के बाजा बंद कर। आज आने दो उस राम को, आज ही उसके पेट में छुरा घुसा के मैं उसका प्राण निकाल दूंगा इसे।" वास्तव में संत समाज, व्यासपीठ ले आवाहन होथे, रावण बने रथे तेहा 8-10 साल के ट्रेनिंग ले डरे रथे, गर्जना करत निकलथे। अरे बानर, कौन है और कहां से आया? अरे बनवासी रामचंद्र, तू कठिन रावण के पाले पड़ा है और प्राण बचाना है तो भाग जा, नहीं तो संवत काल खड़ा है, अइसे कहा। गोपाल हा निहार गे, पसीना फेंक दिस, ए भइया, मैं वो हलवाई नो हूं भइया। वास्तव में संत समाज, जिंदगी में पाठ हा लीला लीला असन होथे त फबथे गा। आज देखव, वो रामचरित मानस के दृष्टिकर्ता सोचे रिहिन बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज, वो दृष्टिकोण पूरा नहीं होय रिहिस, तेकर सेतन राम ला 14 साल के प्रतीक्षा करना पड़िस। तब जाके राम राज्य के स्थापना होइस बड़े दाई। अउ हम तो छत्तीसगढ़िया मन अतका सौभाग्यशाली अन गा कि दंडकारण्य में 12 साल व्यतीत कर दिस। उड़ीसा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगढ़ के पावन भूभाग, जेला दंडकारण्य के बीहड़ जंगल कहाय दाई, ओमा 12 साल व्यतीत कर दिस रघुराई राम ह। आज देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि राजा दशरथ चाहत रहिस कि राम राजा बने, लेकिन भगवान के मर्जी बिना पत्ता घलो नहीं डोलय, अउ चिरई करे ना चींव जगत में, ना कोई मानस बोलय। भगवान के मर्जी बिना कुछ नहीं हो सके बड़े दाई। हाँ, भगवान के मर्जी बिना कुछ नहीं हो सके। आज देखव, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि मंथरा ला अपजस के पिटारी बना लिस देवता मन हा, अउ कैकई कर चल दिन, कथे, अच्छा करत हस, अच्छा करत हस, ते सुते रह, ते सुते रह। वास्तव में संत समाज जब बताइस ना मंथरा कैकई ला कि राम राजा बनत हे अइसे कहिके, ते हा उकर घर के बर्तन मंजइया बनबे कैकई, ते उकर घर के बर्तन मंजइया बनबे। राम राजा बनही, हमन टुकुर टुकुर बइठ के देखत रबो, ओमन दलिया भात खाही, ओमन मेवा मिष्ठान खाही, हमन भगारे भात खाबो अइसे कहिके। हाँ, उसने चिढ़ाथे जी। ओमन हा पनीर खाही, हमन भोंगर्रा भांटा खाबो अइसे कहिके। जाके चिढ़ा दिस। वास्तव संत समाज, लेकिन एक दृश्य यहू हे कि कैकई की दामन कभी काली नहीं होती तो लंका जलकर लाली नहीं होती। कैकई की दामन कभी काली नहीं होती तो लंका जलकर लाली नहीं होती, और लंका जलकर लाली नहीं होती तो आपके गांव मरौद में क्या, हमारे गांव सेमरतरा में क्या, ना कभी दशहरा होती, ना कभी दिवाली, कुछ नहीं होतिस बड़े दाई, कुछ नहीं होतिस। आज देखव, कैकई कतका गारी दिस गा, तोर मुंह म कीरा पर जतिस, ते मर जतेस, ते दिन ला काबर देखात हस। अब पूरा अयोध्या वासी मन गारी दिस। लेकिन कैकई निंदनीय नहीं साहब, वंदनीय है। कैकई निंदनीय नहीं, वंदनीय है। ये कैसा चित्र है और कैसा चित्रकारी है, ये भरत की नहीं, राम की महतारी है। ये भरत की नहीं, राम की महतारी। मोला लागथे, ए हा राम के माँ ए जी, तेकर सेतन राम ला बन जाके बनाए के कोशिश करत हे अइसे कहिके। वास्तव में संत समाज, आज देखव, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, काने खोरे कुबरे कुटिल कुचालि जान। जइसे ते कनवी हस, खोरवी हस, कुबरी हस ना, तइसने तोर विचार घलो बड़ टेढ़ा मेढ़ा हे वो। तोर विचार सुमति के साम्राज्य नहीं हे अइसे कहिके। कैकई चाहत रहिन हे कि राम राजा बने। दीपक संग जूझे बर भैया मैं बाना बांधे हंव, सरग ला पिरथी मा लादे हंव, प्रन अइसन खाए हंव। मोर सुमत के सरग निसनी, मोर सुमत के सरग निसनी, जुर मिल सबो चढ़व रे। मोर संग चलव, मोर संग चलव रे, मोर संग चलव ना। सर्वसम्मत के साम्राज्य कैकई भी चाहती थी, लेकिन समय, समय बड़ मायने रखथे हमर तोर जिंदगी में। वास्तव में संत समाज, एक बखत का होइस, सांप हा मुसवा के भोरहा म छुछू ल धर डरिस गा। मुसवा के भोरहा म छुछू ल धर डरिस, अउ छुछू ल धरिस ना, त जान डरिस, "ए ददा, काला धर डरेंव मैं ह," अइसे कहिके, "ए ददा, मैं काला धर डरेंव," अइसे कहिके। अब सोचथे लील दूहूं, तभो ल अइंठा के मरहूं। छोड़ देथों, तभो ल मोर दोनों आंखी फूटही। वास्तव में संत समाज, आज देखव, राजा दशरथ सिर्फ यही बात होथे। किहिन, कैकई बार बार चेताइस मंथरा ला, ते कहत हस, ते गलत हे, तोर मुंह, जइसे तोर विचार कुबरी हे, तोर शरीर कुबरी हे, तइसे तोर विचार कुबरी हे, ते मर जतेस, ते काबर आहस, ते काबर राम के अइसन अनहित चाहत हस, अइसे कहिके। लेकिन देखव संत समाज, कैकई ला अपजस के पिटारी बना के, काबर? अयोध्या में तीन चीज नी रिहिस साहब, तेकर सेतन तीन चीज ला आय ल पड़ गे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस हमर तोर जिंदगी में। किहिन का? कैकेयी मैया ल किहिन, मंथरा, अब तोर खेल करे के चालू होगे वो, तोला कइसनो करके राम ला इहाँ रखना नइये, अउ दू ठन शपथ ते ले रहे हस, तेला कइसनो करके ओला मांग, मांग, मांग। आज देखव संत समाज, किहिस, मांगू मांगू कै कहह प्रिय, कबहु न देहु न लेहु। अउ देन कहेवो वरदान दुई, तेउ पावत संदेहु। मांग ले, मांग ले कथस राजा, नी मांगे हस, न देस नहीं, न लेस नहीं, ते देवइया राजा नो हस, तइसे लागथे। वास्तव में संत समाज, आवव, गीत अउ संगीत के पावन वेदी के साथ स्त्री के स्वभाव कइसन होथे भइया, स्त्री के चरित्र कइसन होथे, जाने अउ जांचे के प्रयास करबो गीत अउ संगीत के पावन वेदी के साथ। बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। गा लेते राम नाम, राम रमैया हो। गा लेते राम नाम, राम रमैया हो। हरे भजन ला ते गा ले दे। हो जाही तोर बेड़ा पार। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। जय हो प्रभु। प्रभु भजन ला ते गा ले दे, हो जाही तोर बेड़ा पार। हरे भजन ला ते गा ले दे, हो जाही तोर बेड़ा पार। गा लेते राम नाम राम रमैया, गा लेते राम नाम राम रमैया। हरे भजन ला ते गा ले दे, हो जाही तोर बेड़ा पार। हरे भजन ला ते गा ले दे, हो जाही तोर बेड़ा पार। तैं ह दुनिया झमेला मा अइसे फंसे हवस, गा ले हरि नहीं तो पछताबे। तोर माटी के काया माटी मा मिल जाही, दुख मा तैं बुड़े जाबे। तैं ह दुनिया झमेला मा अइसे फंसे हवस, गा ले हरि नहीं तो पछताबे। तोर माटी के काया माटी मा मिल जाही, दुख मा तैं बुड़े जाबे। गा लेते राम नाम राम रमैया हो, गा लेते राम नाम राम रमैया हो। आवा, निवेदन है, न रुपया लगता है, न पैसा लगता है, ताली बजाइए, बड़ा अच्छा लगता है। निवेदन है जम्मो महतारी मन से, जोरदार ताली के साथ आप भक्ति रस में डूब जावन। प्रभु भजन ला ते गा ले दे, हो जाही तोर बेड़ा पार। हरे भजन ला ते गा ले दे, हो जाही तोर बेड़ा पार। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो रामायण गंगा की जय। आवव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज का लिखिन, मांगु मांगु कै पह पिया, कबहु न देहु न लेहु, अउ देने कह्यो वरदान दुई, तेउ पावत संदेहु। आज देखव, कैकेयी मैया राजा दशरथ ले वरदान मांगत हे, किहिन मांग ले, मांग ले कथस राजा, लेकिन आज तक ले दे नहीं हे। वास्तव में संत समाज, जइसे पति पत्नी के विवाह होथे नहीं गा, त सात फेरों के सातों वचन, सात फेरा के सात वचन। तरिया नदिया खनबे, तभो ल अपन धरम पत्नी ल पूछबे। पड़वा भैंसा लेबे, के ठन दांत जागे हे, नी जागे हे, तहू ल अपन धरम पत्नी ल पूछबे। खेत खार ले ल जाबे, बोहनी बट्टा देबे, तभो ल अपन धरम पत्नी ल पूछबे। तब जाके तेरे बाह्य अंग में आऊंगी, नहीं खसल जाऊंगी। हाँ, महाराज तीन काल में कबूल कराथे गा, मुसलमान मन में घलो, क्या आपको निकाह कबूल है? क्या आपको निकाह कबूल है? अइसे, हाँ, पादरी बइठे रथे, ते तीन काल में वहू मन ला कबूल कराथे बड़े दाई। हाँ, क्या आपको निकाह कबूल है? क्या आपको निकाह कबूल है? अइसे, अब वो हाँच कही गा, बिहाव करे बर जा रथे, नहीं कि कोनो कहि दिस, क्या आपको निकाह कबूल है? क्या आपको निकाह कबूल है? नहीं कि कहि दिस, त तोर बोकरा मोकरा ल धर अउ लहुटा भइया, कुरुद डहार। वास्तव में संत समाज, आज देखव, सबसे ज्यादा चाहत रहिन हे कैकेयी मैया हा, अयोध्या भर ले सबले ज्यादा चाहत रहिस कि राम राजा बने, लेकिन संगति के प्रभाव देखो भइया कइसन होथे। हमर उम्र के युवा साथी मन ला जा देख ले, अंते गांव में पान ठेला म तंबाकू रमजत रथे। गंगाराम, मोरो बर घसन न भाई। जे उम्र में छत्तीसगढ़ के कोना कोना में जहाँ हिंदी अउ छत्तीसगढ़ी ही बोली समझे अउ बोले जाथे साहब, उहाँ निकल पड़े हन श्री परमेश्वर मानस परिवार। एक आवाज सुने हो आकाशवाणी के माध्यम ले, आज ही अपने आवाज को देना चाहते हैं नया आयाम, तो चले आइए सुंदरानी वीडियो वर्ल्ड खमतराई रायपुर। अइसन विभिन्न परिवेश ला पारितोषिक के माध्यम ले आप सबके आतिथ्य अउ आप सबके आशीर्वाद ले छत्तीसगढ़ के कोना कोना म किंजरे के अवसर मिलथे बड़े दाई। काबर? चारों डहर पापी के पाप हे, जइसे रावण के बेटा कस राज हे, अइसन दुनिया ला काबर बनाए बाबा। उही दिन हे, उही रात हे। उही दिन, उही रात में मुकेश अंबानी कई सौ करोड़ के संपत्ति बना के चल देथे, अउ हमन गोड़ ल भूसड़ी चपवाते रहि जथन गा। वास्तव संत समाज, सुकून, संपत्ति बड़ मायने रखथे तोर हमर जिंदगी में। सुख अउ शांति अलग-अलग हे गा, दोनों सुख अउ शांति अलग-अलग हे। सुख अलग चीज हे अउ शांति अलग चीज हे। सुख ला पइसा से खरीदे जा सकथे। गद्दा के जरूरत हे तोला, लस लस करे वाला गद्दा म तोला बइठना हे, सुतना हे, सुख हे, खरीद सकथस भइया ओला। दूध पीना चाहत हस, अच्छा साहिवाल गाय लेके लटारा दे, तभो ले ओकर दूध ल दूहू, तभो ले ओला पी के, हाँ, ये सुख हे, ये सुख हे भइया, ये सुख हे। लेकिन शांति पइसा म नी मिले बड़े दाई। सतखंडा महल क्यों न हे, लेकिन ओ घर में सुमति नी हे, सद्भाव नी हे, सुकृति नी हे, समन्वय नी हे, सप्रेम नी हे, वेदना नी हे, संवेदना नी हे, चाह नी हे, राह नी हे, उहाँ शांति नी रह सके भइया, उहाँ शांति नी रह सके। आज देखा, अयोध्या म सब चीज हे गा, कहीं चीज के कमी थोड़ी हे जी। राजा घर मोती के काला दुकाल रही भइया, राजा घर मोती के कभू दुकाल नी रहा हे, लेकिन ओकर घर में आज शांति नी रहिस। काबर? कैकेयी मैया कोप भवन में चल दे, मुंह फुला हे। काबर? राजा दशरथ ले दू ठन वरदान मांगत हे। पहला वरदान किहिस का? सुनहु प्राण प्रिय भावत जी का, अउ देहु एक बर भरत ही टीका। भरत ल राजपाट सौंप दे। राजा दशरथ कथे, पहला वरदान ला माने बर मैं तैयार हूँ कैकेयी। हाँ, लेकिन अइसे काबर करत हस कैकेयी, अइसे कि वास्तव में नारी हठ बड़ खतरनाक होथे गा। काबर? जइसे समाज में हम हा कंकालिन मैया ल पूजथन ना, लहंगा ले ले आरती हो माँ, महंगा ले ले आरती हो माँ। अउ उही कोनो सात्विकता के बात होथे, जब हम भोजली दाई ला पूजथन, देवी गंगा, देवी गंगा, लहरे तुरंगा, हमर भोजली दाई के भीगे आठो अंगा, ये हो देवी गंगा। लेकिन आज कंकाली के रूप में आ गे हे, लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा लफ लफ जिभिया लमाए। अरे आँखी ले आँखी मटकाए बूढ़े माई हा, लफ लफ जिभिया लमाए। ये हो माँ मोला संग देबे दाई कौरू नगारा बार हो, मोला संग देबे मैया कौरू नगारा बार हो। आज विकराल रूप में आ गे हे, कोप भवन में हे भैया। वास्तव में संत समाज आजकल के ढेंकी कुरिया की कहि दे गा कोप भवन। हाँ, मुहूँ ल फुलो हे, चुंदी मुड़ी छरिया हे, अउ कैकई मैया हा आज कोप भवन में हे। दू ठन प्रतिज्ञा ल सुरता करात हे, मांग ले, मांग ले कथस राजा, आज तक ले दे नइ हस ना ले नइ हस, ते देवइया राजा नो हस तइसे लागथे अइसे के। राजा दशरथ किहिस, रघुकुल रीत सदा चले आए, और प्राण जाए पर वचन न जाए। ये रघु के वंश हे कैकई, ते भले भूल सकथस, लेकिन मैं वो वंश में जनम धरे हूँ, मैं पैदा ले हूँ, मैं कभी नहीं भूल सकूँ। रघुकुल रीत सदा चले आए, प्राण जाए पर वचन न जाए। मरना पसंद है मुझे, लेकिन इस जुबान को कटाना पसंद नहीं है। वास्तव में संत समाज, जुबान के बड़ महत्ता होथे, जुबान के बड़ महत्ता होथे गा। आज देखव, सबरी नहीं, गांव गांव में लबरी पाबे, गांव गांव में लबरी पाबे भैया। सीधा तोर लबारी मार दिही, सीधा तोर परिवार ला दू फांकी करा दिही। वास्तव में संत समाज, फेर सबरी नहीं मिले तोला, खोजे सबरी नहीं मिले। सबरी ओकर नाम रहिस भैया, स यानी संसार, बरी यानी स्वतंत्र। जे संसार के माया मोह ले स्वतंत्र हे, वो सबरी हे। आज तो लबरी लबरी भरे हे गा। तोर परिवार में कहाँ शांति रही, तोर हमर घर में कहाँ सुकून रही, कहाँ सौहार्द रही। वास्तव में संत समाज, बिहाव करके देख ले, बंटवारा होत देरी नइ लागे। हमरो पापा मन पांच भाई हे, पिताजी मन पांच भाई। हाँ, अउ महतारी मन रोज कूद कूद के झगड़ा होय, भाई भाई जोरदरहा बने। हाँ, हमर पापा के बेल्ट हमर बड़े बाबू पहिने, अउ जोरदरहा समन म रहाय। पापा पुलिस वाला हे, जूता लानतिस ना, तहन हमर पापा के पनही ल पहिन के सब गांव भर घूमे ल जाय, पहिने, ओढ़े, गांव जाय, चश्मा लगा ले, घड़ी लगा ले, कतका अगाध प्रेम। लेकिन माँ मन रोज संझा कन झगरा होय, ते रांधबे, मैं मांजहूं, ते बहारबे, ते भैंसा ल पेरा देबे, अइसे। हाँ, अब बंटवारा होइस ना, ते दिन रोवत रहाय हमर घर के माँ हा। हाँ, कथरी ला तोप के रोवत रहाय। मैं कहेंव, "काबर रोथस माँ?" अइसे। ओ कथे, "बंटवारा होत हन बेटा।" वास्तव में संत समाज, मैं कहेंव, "माँ, ते त अब्बड़ चाहत रहेस ना, बंटवारा होबो, सुकून मिलही, शांति मिलही, पांच ठन चूल्हा जलही, पांच ठन कढ़ाई में सब्जी बनही, आहा, सब्बो झन पोगरी खाबो, कोनो ल देल नइ लागे अइसे।" उफ, तेरी किस्मत हे। परिवार म समन्वय जब तक रथे साहब, गांव म समन्वय जब तक रथे, वो गांव गली खोर अइसन चहकथे अउ महकथे। काबर हम तो वो संस्कारवान मनखे हरन। राम राम भैया, जय सिया राम भैया, जय सिया राम। निंग जा, निंग जा, बलही, बलही, बलही। राम राम कका। ये संस्कार, ये समन्वय हमर तोर गांव म रथे, तब तब वो गांव, गांव रथे। आज देखव संत समाज, दू वरदान, पहला वरदान, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, अउ देहु एक बर भरत ही टीका, अउ मांगहु दूसर बर कर जोरी, पुरवहि नाथ मनोरथ मोरी। हाथ ला जोड़ के मांगत हों किहिस। वास्तव में संत समाज, हमर गांव के एक झन टूरा हा गरियाबंद गे रहा, रात के 12 बज गे रहा, ओकर माँ फोन लगइस, कथे, "बेटा।" "कहाँ से रे राजू?" रात के 12 बज गे बेटा, तोला दिखत नइ हे रे? रात कन 33 नंबर रोड में अब्बड़ गाड़ी मोटर चलथे बेटा, काकर जात, काकर पात, कतको बैरी दुश्मन रे। रात कन बड़े गाड़ी वाला मन अपन टिपर के लट्टू ल बारे नहीं बेटा, उड़ा रुक जबे लाल, झन आबे बेटा, झन आबे हीरा अइसे। हमर घर महतारी अउ मैं भर रथन घर में दाई हो। हाँ, मोर माँ फोन लगाथे न त का कथे, "कहाँ हस बेटा, एके झन मोर घर के चिराग अस रे, रामायण पढ़े ल गे हस मरौद में, रात होई उड़ान रुक जबे बेटा, झन आबे लाल, झन आबे हीरा," अइसे कथे। वास्तव माँ फोन लगाथे न, सिर्फ यही बात कथे, "रुक जबे बेटा, झन आबे लाल," अइसे कथे। अउ उही कोनो पत्नी मन फोन लगाथे न त का कथे, "कहाँ हो जी?" "नहीं अनिता, नहीं आ सकों," अइसे कही नहीं। "क्या बोल रहे हो? आ, भले 1 बज जाए, 2 बज जाए, 3 बज जाए, नवा रद्दा बनत हे, बुलडोजर में झपा जास, मर जास, आ, तब बोलते आ।" मोरो करम हा हवे दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, हरे हलाकान। वो मनखे हलाकान हो जाथे, परेशान होथे, पर भी अपन बाई के बात ल मान के आथे भैया। माँ देखत रथे, कतका बेर मोर बेटा आही, मोर जिगर के टुकड़ा आही, मोर हाड़ी के सीथा आही, मोर मुंह में एक कौरा सीथा ल डार दिही, मोर तृप्ति बुझा जाही। लेकिन ना जाने वो दिन कभू आही, जब वो लइका आथे ना, त अपन दाई डहर ल लहुट के नी देखे, अउ दाई कहीं गोठियाए कस करथे, त का कथे, "तोर भाखा नी समझात वो, तोर भाखा नी समझात," कहि देथे गा। वो माँ रोती है, तड़पती है, बिलखती है, कथे, "तोरो भाखा मोला एक दिन नी समझात रहिस बेटा, तभो ल समझ जाओं, मोर लइका ला दूध के जरूरत हे।" बड़े दाऊ घर कमाए ल जा रहा रे, 1:30-2 बजे तहन मोर थन से दूध अपने आप बहे ल धर ले बेटा, मोर थन से दूध अपने आप बहे ल धर ले राजू। वो माँ होथे साहब, जे अपन हाथ ला जरो देथे, मोर लइका के रोटी गोल बनना चाहिए अइसे। देखो, कैकई मैया भरत के प्रेम ला स्फुटित करत कहिन। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज स्वर्ण अक्षर में लिखिस, "देहु एक बर भरत ही टीका," भरत ला राजपाट सौंप दे सके। बेटा के प्रति अगाध मया दर्शात कैकई आज राम ला वन भेजना चाहिन। एक दृश्यांकन में देखन त कैकई ला सब झन गारी दिन हे, भैया, ते कलंक हस, ते अयोध्या धाम के लिए। काबर? राम ला होत बिहनिया राजपाट समर्पित होने वाला रहिस, वो बखत राम ला वनवास जाए बर पड़त हे। आज देखो संत समाज, दूसरा वरदान का हे, आवो चिंतन मनन करबो गीत और संगीत के पावन वेदी के साथ। बोलो सियावर रामचंद्र की जय। आवा, एक प्यारा भजन, शंकर भगवान और माता पार्वती के विवाह के पावन ये गीत संगीत। आशा नहीं, विश्वास हे आप सब लोग बढ़िया आनंद आहे। अब आवा, शंकर पार्वती जिन श्रद्धा और विश्वास के निरूपण आय, श्रद्धा और विश्वास के मिलाप आय। ए हीर रांझा, लैला मजनू अउ ताजमहल ला प्रेम के परिचय कथे साहब। वो ताजमहल जेला बनाए के बाद मजदूर के हाथ काट दिए जाथे, वो प्रेम के परिचय नहीं हो सके साहब। प्रेम के परिचय देखना हे तो श्रद्धा विश्वास, शंकर और पार्वती के अनन्य प्रेम ला देखन। आदरणीय परम सम्मानी लेखू राम सिन्हा जी, आपके तरफ से प्रभु के चरण कमल मा 10 रुपए के सादर श्रद्धा सुमन अर्पित होय। जोरदार ताली बजा के अभिवादन करो। और भैया के फरमाइश हे, जतन करो धरती के भैया, जतन करो। बिल्कुल आपके फरमाइश ला पूरा करत आवो। सबले पहिली बिहाव गीत आप सबके बीच में रखत, बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र देव की जय। बांसों लकड़ी, मोर देश का छोटा हे वो, मैं काला बतावंव बाई। मोर देश का छोटा हे वो, तोला काला बतावंव बाई। अजगर सांप के कम भगड़ाहूँ, अजगर सांप के कम भगड़ाहूँ, तो सांप के छज्जा वो, तोरे मड़वा के शोभा दी। तो सांप के छज्जा वो, तोरे मड़वा के शोभा दी। जय हो। शादी करे बर करबे मोला, शादी करे बर करबे मोला, कांवड़ वांवड़ आगे ते मोला बता दिया। का गहना ला लाबे ते मोला बता दिया। तोर देश मा सोना चांदी, तोर देश मा सोना चांदी, तोर देश का सोना हे वो, मैं काला बतावंव बाई। तोर देश का सोना हे वो, मैं काला बतावंव बाई। बेटी सांप के ऐंठ बनाहूँ, बेटी सांप के ऐंठ बनाहूँ, नाग सांप के सुर्रा वो, तोरे गला के शोभा देही। नाग सांप के सुर्रा। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। 1, 2, 3, 4। ताली के साथ। तोर देश मा कोसा ओनी, तोर देश मा कोसा ओनी, मोर देश का चुन्ना हे वो, मैं काला बतावंव बाई। मोर देश का चुन्ना हे वो, तोला काला बतावंव बाई। बघवा खाल के लुगरा लाहूँ, बघवा खाल के लुगरा लाहूँ, चितवा खाल के ओढ़नी वो, तोरे अंग के शोभा देही। चितवा खाल के ओढ़नी वो, तोरे अंग के शोभा देही। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। वॉल्यूम ला बढ़ावे राजा हल्का से। सत्संग के अमरैया म हरि चर्चा के पुरवैया लेवत बैठे मानस के रसिक संत समाज, नमन करूं इस मातृभूमि को, नमन करूं आकाश को और सिद्धों की इन पृष्ठभूमि से निर्मित इस इतिहास को। आज जय जोहार करे बर बैठे हन, प्रणाम करे बर बैठे हन। ये कथा प्रसंग के माध्यम ले आप और हम सब हमर तोर जिंदगी के मूल भाव ला जाने अउ जांचे के प्रयास करन संत समाज। वास्तव में हमर गली खोर म अइसन अइसन गीत अउ संगीत ह रचे अउ बसे हे, अउ बड़ जोरदरहा भाव हे आपके ये कार्यक्रम के। ये संकल्पम ग्रुप जोरदरहा बूता करत हे दाई हो। आप एक बार उच्चारण करके देखव, मोर गांव मोर अभिमान। एक घांव महतारी मन ला कहना हे, मोर गांव मोर अभिमान। का कहना हे कका दाई? मोर गांव अउ मोर अभिमान। वास्तव संत समाज, हमर गांव वो गांव रहाय, जहां सुमत के रस्ता बोवाय साहब, जिहां समर्पणशील रहाय, जहां आपसी परस्पर प्रेम रहाय, जहां मोर गांव शहर भले झन बने, लेकिन शहर ह मोर गांव में उतर जाय। वास्तव संत समाज, गंवई के धुर्रा माटी संग, गंवई के धुर्रा माटी संग उड़ा गिन पुरानी पहचान। अब परदेसिया मन पोगरा लिन भैया, कोठी डोली अउ मकान, कोठी डोली अउ मकान, कोठी डोली अउ मकान। एकर सेतन जोरदरहा गीत अउ संगीत गुनगुनावय लक्ष्मण मस्तुरिया। दीपक संग जूझे बर भैया, मैं पाना बांधे हंव। अउ सरग ला पिरथी मा लाने हंव, प्रण अइसन खाए हंव। मोर सुमत के सरग निसैनी, मोर सुमत के सरग निसैनी, जुरमिल सबो चढ़व रे। मोर संग चलव ना, मोर संग चलव रे, मोर संग चलव ना। हमर छत्तीसगढ़ के कर्मा नृत्य अउ हमर छत्तीसगढ़ के ददरिया, सास गारी देवे, ननंद मुँह लेवे, ये अंतर्राष्ट्रीय स्तर में जाके ये ददरिया के बानगी बड़ जोरदार रहिस। काबर? जंगल म घुमरथे तेन ला कारी बदरिया कथे, अउ गांव गली खोर म होथे उही ला तो ददरिया कथे ना। वास्तव में ददरिया के बानगी जोरदरहा होथे दाई। मोटर पोंय पोंय सगा, समधी ला मारे अपन तोंय तोंय। रंग रंग के ददरिया। हाँ। गाय चराए हियाव कर ले, दोस्ती म मजा नइये बिहाव कर ले। मोर झुलतारी, मोर झुलतारी रेंगन इंजन गाड़ी, सेम्हर फूलगे, सेम्हर फूलगे 50 पान। वास्तव में ददरिया के बानगी कइसन होथे? हमर गीत अउ संगीत ला हमर संस्कृति संस्कार के संघरा म जाने अउ जांचे के जरूरत हे, जेन नित निरंतर हमर ये संकल्पम ग्रुप ह करत आत हे, एकर लिए जोरदार ताली के गूंज हो जाना चाहिए दाई हो। वास्तव में संत समाज, आज देखव, इही संस्कृति वास्तव में राम के सभ्यता संस्कार हमर तोर जिंदगी में उतर जाए तो हमर गांव गली खोर ह स्वर्ग बन सकथे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, एक झन रामायण में गे रहन गा हमन नवा रायपुर। आ प्रतियोगिता मंच रहे रहा, बड़े बड़े निर्णायक मन बैठे रहा। एक झन आगू टोली वाला हारमोनियम बजइया हा मंच म हारमोनियम ला बजात बजात खतम हो गे दाई, मंचे मर गे। हाँ, वास्तव में संत समाज, मैं कथों ओकर ले बड़े सौभाग्यशाली कोनो नहीं हो सके। काबर? बर पीपर कस ये छइहां मोला, बना ले तेरा। बर पीपर कस ये छइहां मोला, बना ले तेरा। ये कोनो बइठ के मोर छांव म जुड़ा लेतिस ना। रोड तीर तीर के वो बर पीपर के छइहां बना देबे मालिक, जेकर ले मैं मरों त ये समाज में कोनो मनखे मोर छइहां म बइठ के, बर पीपर के छइहां म बइठ के कोनो अपन अंतस ल जुड़ा ले, मोर जिंदगी तर जाही। अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, अउ मोला बना लेते पंछी कस पाँखी। अउ तरिया नदिया झोरिया कस पानी मोला बना लेते राम। ये कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेतिस ना। हम सब एक दिन सब ला जाना हे बड़े दाई, तोला जाना हे, मोला जाना हे, सब ला जाना हे। लेकिन आज देखो, राजा दशरथ ला कैकेयी जानत रहिस हे कि वरदान मांगहूं ना, त निश्चित हे राजा दशरथ देह त्यागही, अकाट्य सत्य हे, जानत रहिस। लेकिन कैकेयी के प्रण ला देखव, किहिन राजा दशरथ ते भले भुला गे होबस, लेकिन दू वरदान जेला कुरुक्षेत्र मांगे रहे, हाँ, का वरदान? जब तोर रथ के पहिया डगमगाय धर लिस, चाबुक तोर हाथ से छूट गे, ते समय मैं अपन चीनी अंगुरी ला तोर रथ के पहिया म डार के प्राण बचाय रहेंव। ओ समय रघुकुल रीत सदा चले आई, प्राण जाय पर वचन न जाई, नी जानत रहे। ओ समय तोर ये रघुवंश ला जिंदा रखे रहेंव साहब, अइसे कहे। दू ठन वरदान किरिया खाय रहेस, दू ठन वरदान दूहूं कहिके, लेकिन आज तक ले दे हस न ले हस, मोला लगथे ते देने वाला नो हस तइसे। वास्तव म संत समाज कतका समर्पण करथे महतारी मन गा। पाँव म महुर, पाँव म पजबिया, कमर म करधनिया, मांग म सिंदूर पति के नाम समर्पित कर देथे दाई। हाथ के चूड़ी, गला में रानी हार, महाराष्ट्रन गोल्डन, सब पति के नाम समर्पित कर देथे गा। हमन हा, बाबू जात मन हा, कहीं ओरमा झोरमा अपन बाई के नाम से पहिनथन गा, अपन धरम पत्नी के नाम से एको झन पहिनथे कोनो हा? वास्तव म संत समाज एक झन नी पहिनन भैया, लेकिन महतारी मन पाँव म महुर, गला म मंगलसूत्र अउ मांग म सिंदूर पति के नाम कर देथे साहब। आज देखव संत समाज, तेकरे सेतन हमर महतारी मन ला देवी कथे, भैया मन ला आज तक ले देवा वेवा कहात नी सुने रे बाबा। आज देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हमर तोर जिंदगी में पति अउ पत्नी के बीच म प्रेम संबंध कइसन रहना चाही, कैकेयी रात दिन चाहय कि राम राजा बने, लेकिन संगति के प्रभाव ला देखव। अउ संगति का भैया, जे होना हे, तेला कोनो नी टार सके। प्रभु के मर्जी बिना पत्ता घलो नइ डोलय, अउ चिरई करे न चींव, जगत में ना कोई मानुष बोलय। भगवान के मर्जी बिना कुछ नी हो सके। पहला वरदान का? सुनहु प्राण प्रिय भावत जी का, अउ देहु एक बर भरत ही टीका, अउ मांगहु दूसर बर कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी। मोर मनोकामना हे कि भरत राजपाट ला संभाले अइसे। अब दूसरा वरदान, तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। तपस्वी के वेश ला धारण करके राम बन जाय अइसे किहिस। ये कालजयी निर्णय कैकेयी के जुबान ले सुनिस जब राजा दशरथ हा, त दस इंद्री का साहब तरबतर हो गे, पानी में पसीना पसीना हो गे। हृदय कचोट दिस साहब, अइसे लगिस ये जीव म प्राण नइ हे का? मैं देखत हों ये संसार नो हे का? मैं खड़े हों ये धरती नो हे का? ये चलत हे ये सांसा नो हे का? ये आँख दिखत हे ये आँखी हरेच नो हे? देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, कोई रंग रूप का पागल है, कोई पागल है चतुराई का, कोई धन संपत्ति का पागल है, कोई पागल मान बड़ाई का, और सबसे बढ़िया वो पागल है जो पागल है रघुराई का। अउ सबले बड़े पागल हे जेन भगवान राम नाम के पागल हे साहब। आवो, गीत अउ संगीत आप सब तक गुनगुनावत वो छत्तीसगढ़िया संस्कृति, सभ्यता अउ संस्कार। काबर तुमन राजिम मेला जात हो दाई हो, एके ठन माइक में कई झन अनाउंस करत रथे, "आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए, जीभ संभालिए।" हाँ, आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए, जेब संभालिए। ए डहर कोपरा वाला गरम जलेबी हे, कोपरा वाला गरम जलेबी हे। ए लाली नहीं मिले काली, ए लाली नहीं मिले काली। आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए, जेब संभालिए। ए गाड़ी, रिक्शा, आगे बढ़ा रे इसे। एक ठन माइक में कई झन हा अनाउंस करत रथे गा। आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए। यहाँ लड़की खेल दिखाती है, ये मौत का कुआं है। यहाँ एक लड़की जाएगी, ऐसा खेल दिखाएगी कि यहाँ खुला का खुला रह जाएगा साहब। ये लड़की स्कूटी चलाती है, ये लड़की माजदा चलाती है। वास्तव में धर्म, अध्यात्म और संस्कृति के अनूठा उदाहरण देखना हे त राजिम माघी पुन्नी मेला में जावन साहब, जेन हमर धर्म, संस्कृति अउ अध्यात्म के बेजोड़ संगम, त्रिवेणी संगम के रूप में स्फुटित होथे। आवा उही गीत जे कलरव करत हे, जे आकुल पुकार सम्मोहित करत हे, वो भाव आप सबके बीच। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। तोला भरोसा मोर भक्ति के हवय ना। तोला भरोसा मोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर बारे, मोला भरोसा तोर भारे। आजा, आजा, नया जरा घुराए। मोला भरोसा तोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर बारे, मोला भरोसा तोर बारे। आजा, आजा नया जरा घुराए, आजा नया जरा घुराए। मोला भरोसा तोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर बारे, मोला भरोसा तोर बारे। आजा, आजा नया जरा घुराए, आजा नया जरा घुराए। सांस भले छूटय रामा नाता झन टूटय ना। सांस भले छूटय रामा नाता झन टूटय ना। तैं मत रूठबे रामा जग चाहे रूठे। सुनना, सुनना गाँव, सुनना ये नगरिया हे। तोर बिन सुनना गाँव, सुनना ये नगरिया हे। तोर बिन सुनना गाँव, सुनना ये दुवरिया हे। तोला भरोसा मोर बारे। आजा, आजा ना आजा ना बुढ़ाए। आजा ना आजा ना बुढ़ाए। तोला भरोसा तोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर भक्ति के हवय ना। मोला भरोसा तोर बारे। मोला भरोसा तोर बारे। आजा, आजा ना आजा ना बुढ़ाए। आजा ना आजा ना बुढ़ाए हो। आजा ना आजा ना बुढ़ाए हो। आजा ना आजा ना बुढ़ाए। आजा ना आजा ना बुढ़ाए। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। जय हो। और यही कड़ी में आदरणीय परम सम्माननीय बिल्कुल, बिल्कुल। हल्का, हल्का, छोटे, छोटे। अब यही कड़ी में कुमारी हसीमा साहू, रुद्र साहू, ग्राम मरौद, 51 रुपए के सादर श्रद्धा सुमन अर्पित होय। जोरदार ताली बजा के अभिवादन करो आदरणीय परम सम्माननीय हमर हसीमा साहू और रुद्र साहू के। और आपके फरमाइश हे मोर गांव के शीतला दाई, बिल्कुल ये फरमाइश ला पूरा करे के कोशिश करबो। तो आवव संत समाज, ओकर पहिली बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिन का, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। 14 साल के वनवास काबर मांगिस हे कथों गा? 12 साल कर सकत रहिस हे, 13 साल कर सकत रहिस हे, 15 ही साल कर सकत रहिस हे, लेकिन 14 साल वनवास मांगे के पीछे कैकेयी के मकसद का हो सकथे? वास्तव में पंचकन्या में गिनती आय भैया, कैकेयी अतका सुंदर रहिन। वास्तव में संत समाज, आज देखव, सबले सुंदर, सबले सुंदर सीता मैया रिहिन कथे गा। वेरी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल, बिकट ब्यूटीफुल गा, विकराल सुंदर रिहिन सीता मैया। ओकर बाद मंदोदरी सुंदरतम रिहिन कथे। तीसरइया नंबर के कैकेयी मैया रिहिन कथे। वास्तव में संत समाज, आज देखव, 14 साल के वनवास मांगे के पीछे ध्येय का हो सकथे कैकेयी के? किहिन कि वो समय राजकीय कोष, राजकीय परंपरा में ये चलत रहय, कोनो राजा ह 14 साल ले अपन राजपाट ल छोड़ दे हे, त वो पुनर्स्थापित नइ हो सके। हाँ, जइसे आज भी नियम नइ रथे गा, पार्टी ल कोनो ह छोड़ दे हे, पार्टी ल छोड़ दे हे, त ओकर नियम रथे, ओला अतका साल बाद ही टिकट देना हे। वइसने कोनो राजा ह राजपाट समर्पित करना हे ओला, अउ कोनो 14 साल ले वो राजपाट ला त्याग दे हे, छोड़ दे हे ना, त वो पुनर्स्थापित नइ हो सके। आज देखव, दूरदृष्टिता के परिचय दिन हे नारी ह। कैकेयी मैया दूरदृष्टिता के परिचय दिन हे। अउ इहाँ त हमन ह एक दिन ले घर ले बाहिर रथन, 15 परत ले फोन आ जाथे गा घर के, "कतका बेर आबे रे, अबड़ बेर हो गे हे," अइसे के। महतारी मन अभी तीजा गे रिहिस, "बछर म एक दिन आथे रे तीजा।" मैं कवि घलो हरों दाई, कवि सम्मेलन मन में घलो जात रथों, त बीच-बीच म कविता सुनात रहूं, जो मोरे लिखे कविता आय। बछर म एक दिन आथे रे तीजा, अउ चुर्रुस ले भाजे करेला के बीजा। रात भर मसके हन करू करू भात, दिन भर उपास रहे नारी के जात, अउ थूके थूक मा बरा चुरे लार मा सुहारी, अउ लटपट चबावत हे ये रोगही मुखारी। बछर के बीते ले आथे रे तीजा, अउ चुर्रुस ले बाजे करेला के बीजा। वास्तव म दाई, तीजा के उपास महतारी मन रथे गा, बड़ आनंद लेथे। अउ पहिरे हन हमन मइके के लुगरा, अउ मइके के लुगरा बर कर डरेन झगरा। अब महंगाई के चूल्हा चढ़ गे तेलाई, अउ चूल्हा के रोटी ला खा दिस बिलाई। अब जीबो का मरबो ते जान भगवान, कइसनो करके बचा देतेस हमर मन के प्राण। अउ बछर के बीते ले आवे रे तीजा, अउ चुर्रुस ले बाजे करेला के बीजा। वास्तव म संत समाज, इहाँ महतारी मन 2 दिन, 3 दिन घर ले रथे, घर के हाल बेहाल हो जाथे। घर के दसों दिशा अलग हो जा रथे। वास्तव म संत समाज, आज देखा, एक परिवार पूरा निकल के अयोध्या ल छोड़ के जात हे साहब। वो कइसन दृश्य रिहिस होही, जेमा राम राजा बनत रहिन हे, उही समय राम ला होवत बिहनिया वनवास जाय बर पड़त साहब। नदिया बहती रही, मैं प्यासी हवंव, बीच नदिया मा मैं तो उदासी हवंव। ये नदिया बहती रही, मैं प्यासी। अयोध्यावासी मन कथे कि जइसे नदिया के पार में कोनो खड़ा हो मनखे कहे, "मोला बिक्कट प्यास लागत गंगाराम," अइसे के कहे, वो बात फबही दाई? नी फबे। आज देखो, राम ला राजा बनत हरेक मानव चाहत रहिन, लेकिन का जाने मोरो करम हा हवे दगाबाज ना। अइसे लगथे मोर करम हा फुटहा करम के गा, हमर मन के करम हा अइसे के अपन करम ला दोष देत रहिन वास्तव म संत समाज। लेकिन भरत भैया के अगुवाई मा जोरदरहा 14 साल कटत हे साहब। वास्तव म संत समाज, गोधन गजधन बाजधन और रतन सब खान, अउ जब आवय संतोष धन, सब धन धूरि समान। लेकिन कैकेयी मैया के जिवरा धधकत रहय। काबर? धधकत हे जिवरा मा ये आगी, बुताय बर पानी कहाँ पाहूँ ना। अउ फाट जातिस बैरी मन के छाती, दानव बर काली कहाँ पाहूँ ना। आज देखो, दानव बर काली बन गे हे कैकेयी मैया हा। और ये कैसा चित्र है और कैसा चित्रकारी है, ये भरत की नहीं, राम की महतारी है। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि राम 14 साल के वनवास जाय के तैयारी कर ले। आज देखो संत समाज, कैकेयी जानत रहिन हे कि राम कोनो वनवास जाही, मोर मरना तय हे। जानत रहिस राजा दशरथ हा, राजा दशरथ जानत रहिस हे कि राम कोनो वनवास चल दिस, तब मैं मरी जाहूं। राम राम कहे राम कहे, कहे राम कहे राम। छह घाव राम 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 कहात कहात राजा दशरथ प्राण त्याग देथे साहब। आज देखो, दैहिक दैविक भौतिक तापा, अउ राम राज काहू नहीं व्यापा। राम राज एको झन ला पीड़ा नहीं देत रहिस साहब, वो सर्वसम्मत के साम्राज्य रहिस, वो सुनता के राज्य रहिस हे, वो सौहार्द के राज्य रहिस भैया। लेकिन राम ए डहार राजा बन जतिस, तब तमाम जनजीवन के हरेक मानव के होतिस का? वास्तव म संत समाज, अउ हीरा सही काया भाई रे, ये हीरा सही काया का होतिस भैया? बिरथा गवाए हो रमैया रमा, अउ पाके मानुष तन बंदे, भजन नहीं तो गाए हो रमैया रमा। चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम। अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। राम के 14 साल के वनवास जाय ले राम सत्ता प्रारंभ होगे। भगवान के खड़ाऊ ला लेके सब झन राम सत्ता गात रहय। और वास्तव में संत समाज, जब राम 14 साल के ले वनवास गे रिहिस, 14 साल के बाद जब अयोध्या में आइस ना, त उहाँ वोटर आईडी देखिस, सब झन लिखा रहय जीवित, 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 एक झन भर मृतक लिखा रहय, वो राजा दशरथ। वास्तव में संत समाज, राजा दशरथ कथे, हाँ, राजा दशरथ ला देख के राम किहिन, "ए कइसे होगे भाई?" अइसे कि भाई भाई में अनन्यता प्रेम होना चाहिए, वो प्रेम के परिचय देखना है तो रामचरित मानस देखन। आवव, गीत और संगीत आप सब तक समर्पित करत, बोलो सियावर रामचंद्र की जय। तन होवे जोगी, तोर मन हावे भोगी रे, मानुष जात के। हाय रे मानुष जात के, तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। तन हावे जोगी, तोर मन हावे भोगी गा, मानुष जात के। तन हावे जोगी, तोर मन हावे भोगी गा, मानुष जात के। हरे मानुष जात के, तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। अमृत गोठियाथस, राम हो, राम हो, राम हो। अमृत गोठियाथस, राम हो, राम हो, राम हो। अमृत गोठियाथस, हरि नाम नहीं तो गावत, राम नहीं तो गावत गा, मानुष जात के। अमृत गोठियाथस, हरि नाम नहीं तो गावत है मानुष जात के। हरे मानुष जात के, तैं ह जिनगी के रस्ता ला बना ले संग रे, बना ले संग रे। तैं ह जिनगी के रस्ता ला बना ले संग रे, बना ले संग रे। तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। तोर काया पलट गे गा, माया मा फांस के, माया मा फांस के। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। सत्संग के अमरैया म हरि चर्चा के पुरवैया लेवल बइठे मानस के रसिक संत समाज, पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, महतारी मन उठत हे, आवव बखत बेरा होत हे जाए के। देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, थोकन अउ दाई आरती करबो तहन हमू मन विदा लेबो मंच ले। निवेदन हे थोकन अउ बइठ जाव, जतका झन बाचे हो ततका झन, निवेदन हे। आज देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, अहोत प्रातु मुनि बेस धरी, जो न राम बन जाही, अउ मोर मरनु रावर अजस, निपु समुझई मन माही। आज देखव संत समाज, ये दू वरदान कैकेयी मंगिस दाई, कोई बात नइ रिहिस। कोई बात नइ रिहिस हे। ये तो राजा दशरथ ऊपर रिहिस हे, वो देतिस, नइ देतिस, रघुवंश ला बदनाम करतिस, कइसे करतिस, का करतिस, वो राजा दशरथ के हाथ में रिहिस। लेकिन रानी कैकेयी हा, मैं तो कहूँ ये तीसरा वरदान हे, ये तीसरा वरदान ले कोई कम नइ हे। किहिन, अहोत प्रातु मुनि बेस धरी, जो न राम बन जाही। कोनो राम बिहना कनक होत ले वनवास नइ जाही, त किहिन का, मोर मरनु रावर अजस, निपु समुझे मन माही। मोर मरना तय हे, अइसे के बाध्य कर दिस। वास्तव में संत समाज, वास्तव में नारी जब कंकाली के रूप में आ जाए ना, त वो घर ला चानी चानी घलो करा देथे भइया। हम रोज पेपर पढ़थन, कभू दिन हम नइ पढ़े हन कि आज दू झन कुंवारा भाई मन बंटवारा होहे अइसे कि। हाँ, हम कभू नइ सुने हन आज दू झन कुंवारा भाई मन आज बंटवारा होहे अइसे कि। अउ अइसने मुंह ढाकी चोर बाढ़े लइका लेके ढोर अइसे कथे। बिहाव करके देख, बाजा बाजा देरी नइ रहाय, सियान सकेले के चालू कर देथे। चार आठ दिन तोर दाई रांध पसा के नइ दूँ गंगाराम अइसे कहिके। वाह, बनबे नइ करे गा, रात भर अब्बड़ खांसथे, ओकर खसई के मारे नींद नइ पड़े अइसे कथे। आहा, जे माँ रात भर जगा जगा के तोर लालन पालन करिस हे, बनी भूती करके तोर जीविका के साधन बना दिस, तोला परिवार में खड़ा कर दिस। हम तो हमर माँ ला प्रणाम करथन, वहू रामायण के व्याख्या करथे दाई। अउ ओकर आशीर्वाद, ओकर दशा, ओकर दिशा, भले हमर कर पइसा नइ हे, रोज भले आलू चना ल खात हन, हम रामायण में निकलत हन ता, हमर नाव धर दे हन गिट्टी बोल्डर अइसे। कुलेसर हा देखथे नहीं, कहि देथे, "भइया, फेर आलू चना रांधे हे।" मैं कहेंव, "आलू चना झन का, गिट्टी बोल्डर कहि दे।" काबर? एक ट्रैक्टर खा डरे होही गा रामायण वाला मन, एक ट्रैक्टर। वास्तव संत समाज, आज देखव, भले हमला पइसा झन मिले, भले हमला तीन लरके गद्दा म सुते ल झन मिले, लेकिन जब तक हम अइसन मरौद के मंच में नी गोठियाबो माइक में, तब तक ले हमर मन नी माढ़े, अइसने आदत बन गे। वास्तव संत समाज, हम शौक ही अइसन पालन जिंदगी में, हाँ, तोला साबित कर दे। मनखे ल तोला कहूँ कर साबित करे के जरूरत नी पड़े गा, मैं अच्छा आदमी हूँ, मैं बड़े आदमी हूँ, अइसे कि ते काम ही अइसे कर दे, अपन आप में सक्षमता, अपन आप में अइसन परिपक्व हो जा, आपके नेतृत्व क्षमता अइसन जोरदार रहे कि लोगन ह खोजत खोजत आए कि गोविंद भइया घर कदे कर हे। वास्तव संत समाज, आज प्रणाम करथन, नमन करथन। ये कलिकाल जेमा मनखे रामचरित्र मानस ला बाही कर देथे, नहीं भइया, कहाँ रामायण कराबे, डीजे डांस कराव, अउ कहीं कार्यक्रम कराव, नी देखे गा, नी देखे गा अइसे। लेकिन प्रणाम करथंव मैं मरौद के जन सैलाब ला, जेन अतका रात कन घलो रामचरित्र मानस के पावन भूभाग ला, अउ राम से प्रारंभ, राम से अंत होत साहब। मैं एक कविता लिखे रहे हूँ कि कुछ नया करने की चाह में हरदम सोचता हूँ, अंतर्मन त्रिनेत्र से प्रतिपल देखता हूँ, मिट जाऊँ कुछ अद्वितीय करके समाज में, याद रखे ये पीढ़ियाँ इतिहास में। सब सोता है तब मैं जगता हूँ, सब बैठे वही समय भगता हूँ। कुछ पाने की ख्वाहिशें नहीं हैं इन राहों में, और इतिहास गढ़ना चाहता हूँ अपने बाहों में। मुझे आवश्यकता नहीं किसी की सम्मान की, मुझे फर्क नहीं पड़ता किसी की तिरस्कार की। हरदम जीवन में ज्योति जगाने आया हूँ और सोए हुए शेरों के जगाने आया हूँ। मैं मिट जाऊं तो मेरे पन्नों को खंगाल लेना, कायाखंडी गीत हो और तबला की ताल देना। सर्वस्व समर्पित मेरी जिंदगी अविराम है और राम से शुरू और राम से विश्राम है। वास्तव म कवि भाव अइसन होथे साहब। एक ठन अउ कविता लिखे रहे हंव, बड़ फेमस होइस हे आप सबके आशीर्वाद ले। मोर गांव सेम्हरतरा हे अउ मोर गांव के बिहाव कर दे रहे हंव। कइसे गांव के बिहाव कइसे किए जाथे? सेम्हरतरा दूल्हा बने सेम्हरा डीह बराती जी, अउ देवरी ह दुल्हिन बने कौंदकेरा घराती जी। गांव के बीच में समन्वयवादी कइसन होथे, गांव के बीच में जुड़ाव कइसन होथे, ये कविता के माध्यम ले समझे के कोशिश करहू। गांव मन ला भले नहीं जानहू, कोनो कोनो गांव फेमस हे ते मन ला जान डरहू। सेम्हरतरा दूल्हा बने सेम्हरा डीह बराती जी, अउ देवरी ह दुल्हिन बने कौंदकेरा घराती जी। बेलर भौजी ला भाजी धरा के भेजिस हे कौंदकेरा, अउ हरदी करसा मउर ला धर के लानिस ओहा कुड़ेरा। भैंसा म चढ़े बबा भैया, पड़वा म चढ़े नाती जी, अउ सेम्हरतरा दूल्हा बने सेम्हरा डीह बराती जी। अइसे नवा डीह ह डिवहार बन के बिहाव के बांटिस नेवता, अउ पथर्रा बाट म चुरमाटी रेंगेन सुमरेन सबो देवता। खइरखा डार म मड़वा गड़े हे, अक्ती के हावे भांवर, अउ धमनी बोरसी ह तेल चढ़ावे, कोपरा हे जीव ले जांगर। सहसपुरहिन ह हरदी पीसे तेला भैंसा तरहिन चढ़ाय, अउ बेलटुकरी बेलबेलहा बिहना ल पीक मड़वा म नाच नचाय। किरवई भैया हा ढेरहा बने हे, फूले हावे छाती जी, सेम्हरतरा दूल्हा बने सेम्हरा डीह बराती जी। वास्तव में संत समाज, ये तो गांव के बीच में समन्वयवादिता हो सकथे। आज देखव, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हमर तोर जिंदगी में कतका जोरतरहा समन्वय करिन हे। भाषा के समन्वय देखन, रामचरित मानस के भाषा लोकनायक के परिचय देथे, जेमा राम एक राजकुमार के रूप में रिहिन हे, सीता मैया रानी के रूप में रिहिस, जेकर सुघर साम्राज्य, जेन सर्वसम्मत के राज्य रिहिस हे, आदर्श के राज्य रिहिस हे, सुनता के राज्य रिहिस हे, सौहार्द, सुकून, शांति के राज्य रिहिस हे, ओकर स्थापना मरौद जैसे गांव में कइसन हो, ये चाह बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के राह आय साहब। आज देखव भैया, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हमर तोर जिंदगी म रामचरित मानस के माध्यम ले बताना चाहिन कि राम च याने और, रीत याने नियम, जे राम के चले रस्ता म चल दिस बड़े दाई, उही रामचरित मानस हे। दू झन पति पत्नी हा अभी आत रहेन त बइठे रहय, दू झन दरवा मन बइठे रहय, कहत रहय, "कइसे हाँसस नहीं भैया?" अइसे हाँथों गा, कभू कभू हाँथों भैया, मरनी घर में थोड़ी न हाथ धोहूँ गा, अइसे कहत रहय, "कइसे हाँसस नहीं जी? एको कन तोला बिहाव होए के बाद हाँसत देखबे नहीं करों।" अइसे हाँसथों गा, कभू कभू हाँसथों। बाई मोर बर भड़क जथे, भड़कथे तहन चटवा ल धर के किट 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 किट, गिद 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 कुदाथे, पर जथे त वो खल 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 हाँसथे, नी परे त मैं खल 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 हाँसथों, अइसे कहत रहय। वास्तव में संत समाज, पति पत्नी के बीच में अइसन प्रेम संबंध नहीं होना चाहिए। पति अउ पत्नी के बीच में अनन्यता प्रेम कइसन होथे, अविरल प्रेम कइसन होथे, रामचरित मानस ला देखन। रामचरित मानस के एक पंक्ति भी अपन तोर जिंदगी में उतार डरेन तो समझ ले साहब, तोर जिंदगी तर जही। आज देखव, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज इही भाव हमर तोर जिंदगी में रखे के यत्न करिन साहब। काबर? चारों डहर पापी के पाप हे, जइसे रावण के बेटा कस राज हे, अइसन दुनिया ला काबर बनाए बाबा, उही दिन हे, उही रात हे, उही दिन अउ उही रात में कोनो ह धन ला कमा के जाथे, कोनो ह नाम कमाथे ना, कोनो ह सब ला हंसा के जाथे, कोनो ह सब ला रोवाथे ना। एक आदमी जे समाज में गौरवशाली इतिहास रख के, समाज में अइसन काबर, हम वहू दिन ला देखे हन साहब, जब हमर गांव के सियान पढ़े लिखे नहीं रहय गा, पहिली हमर गांव के मन ह पढ़े लिखे नहीं रहय, तभो ले गांव म आत्मा बसे। हाँ, गांव म आत्मा बसे, गंवई के धुर्रा माटी के संग म हमर अइसन पहचान रहय। काबर? वो समय भले हमर गांव गली खोर हा लेंटर वाला नहीं रहिस हे, भले चौक चौराहा में लाइट नहीं रहिस साहब, लेकिन आपसी तन्मयता रहय, आपसी सब प्रेम रहय। हाँ, अब आज हम उही गंवई गली गांव ला खोजत खोजत आ गे हन मरौद के ये पावन मंच में। वास्तव संत समाज, काबर? वो गांव के खासियत रहय भाई साहब, जहां सियान रहय, पटइल रहय, जेकर मन के विचार ला गांव भर में सब झन मानय, जानय, जांचय अउ समझय अउ परखय साहब। आवो, बखत अउ बेरा ला ध्यान में रखत, गीत अउ संगीत के आयाम आप सब तक समर्पित करत, एक दो भजन आप सब तक सुनाबो, ओकर बाद मंगल आरती। बोलो सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय राम, चंद्र की जय। बिरना, बिरना, बिरना। वाह गुरुजी, वाह गुरुजी। बिरना, बिरना, बिरना। लहरा ले, लहरा ले। बिरना, बिरना, बिरना रे। बिरना रे चोला तन, एक दिन हुई नर बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन हुई नर बिरना। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। जय हो। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन हुई नर बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन हुई नर बिरना। ओ बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। ए बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला, एक दिन होई नर बिरना। अरे बिरना रे चोला, एक दिन होई नर बिरना। लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे रे बढ़ाई। छोल ले बढ़ाई, छोल ले गो। अजी लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे रे बढ़ाई। हो रे, हो रे, हो रे, हो रे। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ाई। आहा। एक दिन अवसर आही रे बढ़ाई। जोर के लेगहूँ तोला, अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई नर बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई नर बिरना। हाँ, बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। ए, बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई नर बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई नर बिरना। माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे रे कुम्हरा। रौंद ले कुम्हरा, रौंद ले। आज माटी कहे मोला धीरे धीरे सौंप दे कुम्हरा। हो रे, हो रे, हो रे, हो रे। अरे एक दिन अवसर आगी रे कुम्हरा। एक दिन अवसर आही रे कुम्हरा। मैं धर दिहों तोला, अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। बिरला, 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 अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे तोला, एक दिन होही मोर बिरला। अरे बिरला रे चोला तना, एक दिन होही रे बिरला। बिरला रे चोला, एक दिन होही तोर बिरला। बोलिए सियापति रामचंद्र की जय, हनुमंत लाला महाराज की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। आवा संकल्पम ग्रुप के जम्मो पदाधिकारी मन और आप सबके आतिथ्य ले मंगल आरती आप और हम सब रामायण जी के ये मंच के माध्यम ले करबो। ओकर बाद गीत संगीत आपके बीच में रखबो, एक दो भजन के बाद आप सब ले विदा लेबो। तो निवेदन हे, आवा मंगल आरती आप और हम सब रामायण जी के करन। हाँ, चलो आवा, माटी महतारी के पुनः गीत संगीत। अउ हमर थीम घलो हे मोर गांव मोर अभिमान। ये बात ला पूरन करत कि माटी के महक के गीत अउ संगीत कइसन हे। खुमान लाल साव गीत अउ संगीत के माध्यम ले, चंदैनी गोंदा के माध्यम ले कलाकार मन के समन्वय करके, जोड़ के एक अइसन गीत अउ संगीत के कलरव करत, आकुल पुकार करत, वो लोक सांस्कृतिक कला मंच के निर्माण, नव निर्माण करे रहिन हे, जेन ह हमर तोर गंवई गली म चंदैनी गोंदा के वो आकुल पुकार रहाय। अउ वास्तव में चंदैनी गोंदा गोठियाथे, जब गांव के हरेक मानव सो जाथे, तब गली म चंदैनी गोंदा गोठियाथे। तो आवा, ओही छत्तीसगढ़ी गीत अउ संगीत, जेमा हमर गांव के आत्मा बसथे, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, कायाखंडी गीत आय। एला आप और हम सब ये मंच के माध्यम ले आवा गुनगुनावन। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा भैया माटी के हे राम। हाय रे, हाय रे चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। हाय रे, हाय रे चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना, चोला बांटे गे हे ना, चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना। हे टोना जइसे गुरु चले गे करन जइसे दाई, भैया करन जइसे दाई। टोना जइसे गुरु चले गे करन जइसे दाई, भैया करन जइसे दाई। बाली जइसे बीर चले गे रावण कस अभिमानी, चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना। हाय रे, हाय रे, चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना, एकर का भरोसा चोला बांटे गे हे ना। वास्तव में दाई, जिंदगी भर धन धन करथन कका, लेकिन मरे के समय नीला कारड नइ छपे बड़े दाई, लाली कारड नइ छपे, कतको बड़ संपत्ति वाला रा, सफेद कारड छपथे अउ लिखा रथे, अत्यंत दुख के साथ सूचित करना पड़ रहा है कि मेरे पूजनीय पिताजी का आज निधन हो गया है। निधन, नि, धा, न। ओ समय नइ लिखा रहय। बलदऊ राम साहू, 2 एकड़ 4 डिसमिल, दू ठन टुल्लू पंप अइसे कि नइ लिखा रहय बड़े बाबा, नइ लिखा रहय। काबर? खूब कमाया दोस्तों, खूब कमाया दोस्तों, क्या हीरा क्या मोती, लेकिन क्या करें संतों, कफन में जेब नहीं होती, कफन में जेब नहीं होती, कफन में जेब नहीं होती। कोनो रीत ना कोनो राही, आही सबके पारी ग भैया, आही सबके पारी जी। कोनो रीत ना कोनो राही, आही सबके पारी भैया, आही सबके पारी जी। काय कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी, चोला बांटे गे ना। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। प्रेम से बोले गजानंद स्वामी की जय।